एक और न्यू मिनी ब्लॉग में आप सभी का स्वागत है। राम राम जी सारा ने। आज टारगेट था दो सूट सीमण का, मैं कहा सूट सीमूँ, लेकिन बीच में मशीन ने कर दी दुर्गति मेरी। फिर भी ठीक करने के बाद मैंने अपनी मशीन की रफ्तार बढ़ाई, पूरे जोश में आण के मैंने अपने सूट सीमे। सूट सीमण के बाद मैं कहा एक बार पहर के दिखा दे इसकी दादी ते, मैं कहा, उसने पहर के दिखाया, बोली ठीक है। वा होगी थी राजी सूट ने देख के। कई दिन की कहवे थी, ना सीमे तू, ना सीमे। मैं कहा, मैं आज इस सूट ने जरूर सीमूंगी। पहर के देख्या तो बोली, सही है, थोड़ा ढीला ढीला सा है, सब आवेगा मन्ने। मैं कहा, ठीक है। यो सीमण के बाद फिर मैंने एक सलवार की और करी तैयारी। मैं कहा, इसने भी आज मैं सीमे दूँ, कई दिन की पड़ी थी। मैं कहा, या भी सीम के मैंने कर दी फिर तैयार। या सीमण के बाद फिर मैं चल पड़ी, मैं कहा, एक बार रोटी खा लूँ, पहला कर लूँ पेट पूजा, फिर करूँगी काम दूजा। भूख लाग रही थी बहुत देर तै, 12-1 का टाइम हो गया था। रोटी खाने के बाद फिर देखूँगी, मैं कहा, दूसरा काम के करना है, के ना। फिर मैं चल पड़ी रोटी खाए पाछे अपने डांगरा कन्या। डांगरा कन्या जाके देख्या तो भैंसा का दलिया ना रह रहा था। मन्ने चला दी चाकी, फिर मन्ने दला कई दिन का दलिया, साथ के साथ दलिया, चाकी चले गई, दलिया दले गई मैं, और अपनी छानी गेरे गई। डांगरा की इतना छानी भी निमटा दी थी मन्ने, साथ के साथ मैं कहा, भैंस आण हो रही हैं, इतना मैं छानी भे दूँ। छानी भे भ्या के ने इतना बालका का स्कूल का आने का टाइम हो गया था। चाकी, डांगर भी आवेंगे, मैं कहा फटाफट चला, फिर चला दी चाकी, दल दिया, दल दिया। फिर इतने बालक आ गए थे, मैं नहा ली थी, मैं बालका ने बना दी इतने चाह। मैं घाम में बैठ के फुल चाह का आनंद उठाया।